बरतिया सीरीज रिकॉर्डिंग स्टूडियो साहिबगंज। ऐसे ना बोला रात होत रहे शादी के जमाला तोले दुआरा हो गईले हाला रात होत रहे शादी के जमाला तोले दुआरा हो गईले हाला रात होत रहे शादी के जमाला तोले दुआरा हो गईले हाला पूजावा के फोटो खिंचलस पूजावा के फोटो खिंचलस मामला गड़बड़ाइल बा बरतिया लटकोर हमारा गौवा में पिटाइल बा बरतिया लटकोर हमारा गौवा में पिटाइल बा। सीरीज रिकॉर्डिंग स्टूडियो साहिबगंज। लेके 4G मोबाइल मारत रहे सटाई सारा बरतिया नाश्ता कइले ई रहे घुरियाई लेके 4G मोबाइल मारत रहे सटाई सारा बरतिया नाश्ता कइले ई रहे घुरियाई नीलुआ के नंबर दे दमे नीलुआ के नंबर दे दमे ओही जे धराइल बा बरतिया लटकोर हमारा गौवा में पिटाइल बा बरतिया लटकोर हमारा गौवा में पिटाइल बा। सीरीज रिकॉर्डिंग स्टूडियो साहिबगंज। आइल रहे बन के हीरो हो गई जीरो ऐसन भइल हुकाई लड़की देखी ना हीरो आइल रहे बन के हीरो हो गई जीरो ऐसन भइल हुकाई लड़की देखी ना हीरो राजा विकास कुंदन बाबा जय सवाल रवि सुमंतवा से पिटाइल बा बरतिया लटकोर हमारा गौवा में पिटाइल बा बरतिया लटकोर हमारा गौवा में पिटाइल बा। रात होत रहे शादी के जमाला तोले दुआरा हो गईले हाला रात होत रहे शादी के जमाला तोले दुआरा हो गईले हाला पूजावा के फोटो खिंचलस पूजावा के फोटो खिंचलस मामला गड़बड़ाइल बा बरतिया लटकोर हमारा गौवा में पिटाइल बा बरतिया लटकोर हमारा गौवा में पिटाइल बा। सीरीज रिकॉर्डिंग स्टूडियो साहिबगंज।